मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके स्वागत हे मोर ब्लॉग में। तो आप मन कइसे हो संगवारी हो? आशा करता हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो मैं आज आप मन के लिए रेसिपी लेके आया हूँ संगवारी हो, पालक पराठा के रेसिपी। तो आप मन ब्लॉग में बने रहो और ब्लॉग एंजॉय करो संगवारी हो। तो चलो बनाथन, स्टार्ट करथन। पालक ला ना साफ करके अच्छा से धो के रख चुके हंव संगवारी हो। अब एला ना मिक्सी के जार में पीसना हे। तो संगवारी हो, अभी मैं मिक्सी के जार में डाले हंव भाजी ला, ओकर बाद लहसुन डाल देथंव, मिर्ची डाल देथंव, एला डाल के पीस देना हे। तो संगवारी, एकदम फाइन पेस्ट बन चुके हे। अब चलो हमन आटा निकाल के, तो एती मैं आटा ले चुके हंव संगवारी हो, और एमा मैं थोड़ा सा डाल देथंव बेसन, ज़्यादा नहीं डालना है, थोड़ा सा डालना है टेस्ट बर। अउ एती मैं नमक डाल देथंव, अउ जो पेस्ट पीसे रहे ना पालक के, ओला डाल देथंव। और लास्ट में आगे अजवाइन, अजवाइन डाल देना है थोड़ा से, एमा स्वाद मस्त आथे संगवारी हो। बंद कर दो। ओकर बाद एला अच्छा से गूंथ लेना है आप मन ला। पानी लगही तो पानी डाल दहा। ये देखो संगवारी हो, कितना सुंदर है। देखो, मैं गूंथ ले हूँ आटा ला। अब चलो गैस ऑन करके अब शुरुआत करथन एला बनाए के। तो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। एला मैं अच्छा से एक बार फेंट लेथों संगवारी हो, ताकि रोटी एकदम मस्त सॉफ्ट बने करके। तो ये देखो, ये लोई लोई करके बना देथों, ताकि जल्दी जल्दी बनही करके। अब एती संगवारी हो, मैं रोटी ला बेलत हवं, हल्का हल्का आटा डाल के बेलना है संगवारी हो, ताकि चिपके मत करके। अब मोर से ना संगवारी हो, एकदम गोल रोटी नहीं बने, लेकिन वीडियो भी बनाना है करके ना एकदम परफेक्ट गोल रोटी बनात हूँ। अब मैं बेलथों ना तो थोड़ा बहुत एती ओती हो जाथे, एकदम गोल नहीं बना पाऊँ। तो दिन गोल बनात रहे संगवारी हो। देखो मोर रोटी ला एकदम गोल बने हे मस्त। एती मैं संगवारी हो घी डालत हो, देसी घी खरीदे वाला है, घर में बनाए वाला नो संगवारी हो, मार्केट से खरीदे वाला घी है, दीक्षा घी। तो एती मैं घी डालत हंव। आप मन घी नहीं खाहा तो ना का करथे, तेल के भी यूज़ कर सकथा संगवारी हो, और बिना तेल के भी बना सकथा, लेकिन मोर पति देव कहिस कि घी डाल दे करके, तो ओकर में मैं घी डालत हूँ। तो संगवारी हो, एती मोर एक ठो पराठा बन के तैयार हे। अउ मोला चार पांच ठो पराठा बनाना रहिसे, तो एती मैं ह बनात हों संगवारी हो। देखो, और एती एक ठो और रोटी डाले हों और एती एक ठो ला बेलत हूँ। ज़्यादा तो रोटी नहीं खाना हमन, मोर पति देव दो ठो खाथे और मैं दो ठो खाथों संगवारी हो। तो पांच ठो कम से कम बनाना रहिसे मोला, तो बनात हूँ एती मैं ह। फाइनली संगवारी हो, मोर पालक पराठा बन के रेडी हे। देखो, आप मन देख सकते हो कितना अच्छा बने हे, एकदम सॉफ्ट मुलायम बने हे संगवारी हो। कितना टेस्टी है। मोला तो बस ललचात हे खाए बर। तो अब मोर पति देव टेस्ट करके बताही कि कैसे बने हे तेला। आज के पराठा कैसे लगिस तुमला? एकदम मस्त, जबरदस्त, सुघर। नी मिठात होही तब कहत होही संगवारी। अरे डौकी बनता मिठाथस गा। देख सकता हो संगवारी हो का कहथे। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहा। और नया हो तो हमर चैनल सब्सक्राइब करे झन भुला संगवारी हो। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दहा। और जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में।